हमारा प्यार में पागल रहे एक पगली हमारा प्यार में पागल रहे सुत्र के पलंग पे वीडियो कॉल पे जागल रहे अच्छा रवा सब बिना मन के मत नाची तने हने आए राउर कलाकारी अच्छा हो बिहार से बंगाल के खराब हब्बा नहीं मान ली कि हम राउर प्रेमी अरुआ हमार प्रेमिका रत रत वीडियो कॉल पे बात होते अपन मोबाइलवा निकाल ले का निकाल ले अरे अभी तो एप्पल पे हमरा भी होगा सुत के पलंग पे वीडियो कॉल पे जागल रहे सुत के पलंग पे वीडियो कॉल पे जागल रहे लजा तली रुआ अब फिर से दे सुत के पलंग पे वीडियो कॉल पे जागल रहे एगो पगली हमारे प्यार में पागल रहे पगली हमारे प्यार में पागल रहे भोजपुरी जगत में जे अपना ए दीपक बहुत बहुत मीठा राइटर है अरुण बिहारी भैया जे पूरा जीवन लगा दलस भोजपुरी जगत में बाकी दुख के बाद बाकी हमरा के एको गीत यहां के हाथ से ना दे तनी मन मीठा रस पर लास्ट में चलते चलते कहे का देखे ले जो बोले ना खाले खाना कहे कि राजी बानी करी का जमाना हर खाले उखाना कहे कि राजी बानी करी का जमाना कहले कि राजी बानी करी का जमाना कहले कि राजी बानी पिछड़ा में तो रहे मिठू मिठू बोल के उबाझल रहे पिछड़ा में तो रहे मिठू मिठू बोल के उबाझल रहे ये हमारे बड़े भाई की तरफ से पुरस्कार बा तो भैया आगे गोले लगा दिया दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार न करे दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार किसी से कोई प्यार किसी से कोई पुरस्कार बड़े भाइयों की तरफ से छोटे भाई प्यारे भाई ऋतिक जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद लास्ट में का सचिन भैया की तरफ से पुरस्कार आशीर्वाद के कामना बोनस देखे गुलाब पर पोज कइले रहे
हाथवा में हाथ उदी ओके धइले रहे देखे गुलाब पर पोज कइले रहे हाथवा में हाथ उदी ओके धइले रहे गीत लिखल गीतकार हमरे बबुआ भुवन जी के का लिखने वहां के बबुआ भुवन से मिले खातिर पागल रहे बबुआ भुवन से मिले खातिर पागल रहे एगो पगली हमारे प्यार में पागल रहे एगो पगली हमारे प्यार में पागल रहे एगो